भागलपुर जिला के छौड़ी ये रंगदार के भागलपुर जिला के छौड़ी ये रंगदार के झेलवे त हई छौड़ी हमर ससुरार के जाना आना लागल रहे हमर हर बार के जाना आना लागल रहे हमर हर बार के झेलवे त हई छौड़ी हमर ससुरार के झेलवे त हई छौड़ी हमर ससुरार के पूरा जिला में चलत हई हमरे शासन के छौड़ी कुछ कर न पैतो हमर पुलिस प्रशासन के छौड़ी संगही में लेके घुमहिए हथियार के संगही में लेके घुमहिए हथियार के झेलवे त हई छौड़ी हमर ससुरार के झेलवे त हई छौड़ी हमर ससुरार के पता करी कली है घूमे के हमारा बारे में गे छौड़ी हमरा नाम से जरत हई जिला जबारे में गे छौड़ी अखिलेश निकसवा छौड़ी हई रंगबाज के गौतम राहुलवा छौड़ी हई रंगबाज के झेलवे त हई छौड़ी हमर ससुरार के झेलवे त हई छौड़ी हमर ससुरार के